से बोलिए शिव गुरु महाराज की, माता पार्वती की, हरेंद्र भैया लीलन दीदी की, हर हर महादेव। आइए चित्रवी चाची भौजी बहना सब बैठल बानी, सबका हाथ जोड़ के प्रणाम बा। हम सपना सिंह फेनो एगो शिव चर्चा भजन लेके नहीं अरोड़ा सबके बीच में कैसे कहे के बा। अरे दिया राजा लालू सिसिया मंदिरा बा कैलू है जो, अरे दिया राजा लालू सिसिया मंदिरा बा कैलू है जोर कौन कर